आप सभी का एक बार पुनः स्वागत है हमारे चैनल पर। और आज फिर एक नए कविता के साथ शुरुआत करते हैं आर्यन सिंह उर्फ गोलू बाबू से। और नहीं, गोलू बाबू मत कर, फिर गलत बा। गलत बात बा। आदमी के नाम दू प्रकार के होला ना, एगो हमनी खातिर नाम बा, एगो कागजी पर जो नाम बा वो अलग बात बा। बाकी आज भी भैया के जो कविता बा, हालांकि इनका जीवन से कहीं तो काल्पनिक बा, काहे कि इनका कोई प्यार व्यार से ज़्यादा लेन देन नहीं है। लेकिन फिर भी इनके रचना से उ रस निकलला ना कि बुझाला कि ऐसन कवि लिख ले बा जे बुझाता कि प्रेम में पड़ल बा। वह मतलब ऐसन पड़ल बा कि मत पूछी। तो रउआ सब सुनी इनकर कविता। हम भी ट्राई करत हनी इनका साथे रह रहे कि भोजपुरी भाषा बोले के, काहे कि जवन भाषा हा बड़ा मीठ है ना। तो आई भैया शुरुआत करी रउआ। धन्यवाद। तू हंसत, तू मुस्कात, तू लजियात बाड़ू। हाँ तू हंसत, तू मुस्कात, तू लजियात बाड़ू हो। जी जी। का बात बा कि हमरा देख के शर्मात बाड़ू। हाय हाय हाय। तहार हंसल तहार मुस्काइल बड़ा नीक लागेला। तहार हंसल तहार मुस्काइल बड़ा नीक लागेला। कैसे कहीं की तहरा से बतियाइल बड़ा नीक लागेला। तो तू केकरा बारे में लिखले बारा, हमरा बारे में कहा? तहरे बारे में। जब जब हमरा गली से गुजरे लुए गोरी। अच्छा, तो हमरा बारे में लिखले बारा था। हमरा गली से गुजरे लुए गोरी, तहार पायल के छनछनाइल बड़ा नीक लागेला। बड़ा हदे आदमी बड़ा महाराज। भीतरवा छतिया के कुछ धक धक करेला। भीतरवा छतिया के कुछ धक धक करेला। तहारा सोच के शरमाइल बड़ा नीक लागेला। अंग्रेजी में कहीं तो सुना ए डार्लिंग। अंग्रेजी में कहीं तो सुना ए डार्लिंग। तहार होठवा पे स्माइल बड़ा नीक लागेला। क्या बात। तू शहर के हो, हम देहात के हैं। तू शहर के हो, हम देहात के हैं। तहार हाई फाई स्टाइल बड़ा नीक लागेला। सुना ई अंग्रेजी हमरा ना बुझाला। सुना ई अंग्रेजी हमरा ना बुझाला। हमरा भोजपुरी में बतियाइल बड़ा नीक लागेला। अंग्रेजी में कहीं तो सुना ए डार्लिंग। तहार हाई फाई स्टाइल बड़ा नीक लागेला। धन्यवाद। धन्यवाद।